नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। प्रशासनयात स्वच्छ व पारदर्शी दयेकेत कर्मचारीया ग्वाहालि आवश्यक जूगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। तराई मधेसय् दँय्‌दसं वइगु बाढीया समस्या ज्यंकेत भारतलिसें कूटनीतिक तवरय् सहलह यायेमाःगु पूर्व प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवाया धापू। निजी लगानीया स्कुलया शुल्कय् एकरूपता हयेमाःगुलिइ नेपाली कांग्रेसया नेता डाक्टर रामशरण महतया बः। साफ महिला फुटबल प्रतियोगिताय् उपविजेता जूगु महिला फुटबल टोली सरकारपाखें सम्मानित। ब्वमिपिन्त लक्षित यानाः युथ गाला महोत्सव जुइगु व बोरिस जोन्सन बेलायतया न्हूम्ह प्रधानमन्त्री। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं प्रशासन सेवायात स्वच्छ व पारदर्शी दयेकेत कर्मचारीया ग्वाहालि माः धकाः धयादीगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् बुधबार सुथय् निजामती कर्मचारीया आधिकारिक ट्रेड युनियनं खुसिबाः व चलखं पीडितपिन्त ब्यूगु 10गू लख तका चेक कासें प्रधानमन्त्री ओलीं थथे धयादीगु खः। वय्‌कलं कर्मचारी सेवामुखी जूसा जनताय् सरकारप्रति सकारात्मक सन्देश वनीगु विश्वास प्वंकादीगु खः। प्रधानमन्त्री ओलीं कर्मचारीं सरकारयात ग्वाहालि मयाःगु धकाः भ्रम फैले यायेगु ज्या जुयाच्वंगु धकाः धयादिल। सरकारयात गथे यानाः अलोकप्रिय दयेके फइ धकाः सुं सुं व्यक्तिपिन्सं सरकारया आधिकारिक ट्रेड युनियन बन्द यायेत स्वयाच्वंगु धकाः नं धयादीगु खः। अथे हे कर्मचारी तन्त्र प्रभावकारी, स्वच्छ व सेवा उन्मुख मजूतले सरकारं थःपिंगु वाञ्छित उपलब्धि हासिल याये फइ मखु धकाः वय्‌कलं धयादिल। सरकारं मन्त्रिपरिषदपाखें याइगु निर्णय कार्यान्वयन कर्मचारीं हे याइगु जूगुलिं कर्मचारी व सरकार दथुइ विश्वासया वातावरण दयेकेमाःगु वय्‌कःया धापू खः। वय्‌कलं चुहावत व अनियमितता चिंकेगु निंतिं मालवस्तु लिसें ढुवानी साधनया अनुगमन प्रणाली लागू यानागु नं स्पष्ट यानादिल। हिजो कतिपय चुहावटहरू होलान्, कतिपय अनियमितता होलान्, कतिपय मान्छेले अनुचित ढङ्गले लाभ लिइरहेको पनि होला, तर अब त्यस्तो हुनु हुँदैन। बनाउनु त देश बनाउनु पर्ला नि, देश बनाउने हो भने आफ्ना स्वार्थका कारणले देश बनाउने कुरा गर्न अस्वीकार गर्नु, व्यवधान खडा गर्नु राम्रो होइन। प्रधानमन्त्री दैवी प्रकोप उद्धार कोषय् केडिया अर्गनाइजेसन ट्रस्टं 15गू लख तका ब्यूगु खः। सांसदपिन्सं पूर्व तयारी मयाःगुलिं खुसिबाःपाखें यक्व हे क्षति जूगु धासें व्यवस्थित रूपं पूर्व सूचना प्रणाली विकास यानाः क्षति म्हो यायेमाःगुलिइ बः ब्यूगु दु। राष्ट्रिय सभाया बुधबारया बैठकय् सांसदपिन्सं विकास निर्माणया ज्या प्राविधिक अध्ययन मदय्‌क हे यानाच्वंगुलिं नं खुसिबाः नं यक्व क्षति जूगु धकाः धाःगु खः। बैठकय् सांसद दिलकुमारी रावल थापां असार 26 गते लिपाया वर्षां वःगु खुसिबाः व चलखं यक्व हे जनधनया क्षति जूगु उल्लेख यासें न्हापा हे तयारी मयाःगुलिं क्षति म्हो याये मफुगु धकाः नं धयादीगु खः। पूर्व सूचना प्रणालीयात व्यवस्थित यानाः नागरिकयात नं सचेत व जागरुक दयेकेमाःगु वय्‌कःया माग खः। प्रकोपको न्यूनीकरणका लागि विशेष ध्यान दिन, पूर्व तयारीका व्यवस्थाहरू गर्न, पूर्व सूचना प्रणालीलाई प्रभावकारी बनाउन, समयमै चाहिँ यसको सूचना प्रणालीलाई व्यवस्थित प्रभावकारी बनाउनका लागि पनि म सरकारसँग माग गर्न चाहन्छु। सांसद कोमल ओलीं गुल्मीया शक्तिवती गाउँपालिका चलखं यानाः छुं छुं मनूत अझ नं स्कुलय् च्वना वयाच्वंगुलिं इमिगु उचित व्यवस्था यायेत सरकारलिसे माग यानादीगु दु। भ्वखाय्, खुसिबाः, चलः, मि च्याइगु थेंजाःगु प्रकोपया पूर्व तयारी सरोकारवाला निकायं यायेमाःगु नं वय्‌कलं धयादिल। हराइरहेकाहरूको खोज, उद्धार र राहत तथा मृतकका परिवारलाई उचित क्षतिपूर्ति दिन सरकारको ध्यानाकर्षण गराउन चाहन्छु। सम्माननीय अध्यक्ष महोदय, पहिरोका कारण ठुलो लुम्पेकका अझै करिब 200 घर परिवार जोखिममा रहेको त्यहाँको गाउँपालिकाका अध्यक्ष पारेश्वर ढकालले जानकारी दिनुभएको छ। सांसद जितेन्द्र नारायण देवं खुसिबाः चलः दँय्‌दसं वयाच्वंगुलिं सरकारं रचनात्मक सहलहया विषय दय्‌काः छगू सहमति वयेमाःगु धकाः धयादिल। समस्या हाम्रो जिउमा छ, तर हामी जहिले पनि पर, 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 त्यहाँ समस्या छ भनेर जहिले पनि डाइभर्ट गर्ने, समस्यालाई डाइभर्ट गर्ने प्रयास गरी राजनीतिकरण गर्‍यौँ। त्यसकारण आज नेपाल सरकार र भारत सरकार दुईटैले मिलेर तटबन्धको व्यवस्थाको सन्दर्भमा यो कमन प्रब्लम हो, सामूहिक समस्या हो, त्यसकारण सामूहिक समाधान यसको लागि चाहिन्छ भन्ने एउटा निर्क्यौलमा पुग्नुपर्ने आवश्यकता छ। अथे हे सांसद सुमनराज प्याकुरेलं खुसिबाः, चलः लगायत प्राकृतिक प्रकोपया कारणं नसाज्वलं अभाव जुइ फइगु खनेदुगुलिं राहतया प्याकेजया व्यवस्था यायेमाःगु धकाः धयादिल। बैठकय् विधायन व्यवस्थापन समितिया सभापति परशुराम मेगी गुरुङं प्रमाण विधेयक 2075 सम्बन्धी समितिया प्रतिवेदन राष्ट्रिय सभा समक्ष पेश यानादीगु खः। राष्ट्रिय सभाया मेगु बैठक साउन 12 गते आइतबाः न्हिनसिया 1 इलय् च्वनीगु जूगु दु। चाहिँ यसको सूचना प्रणाली व्यवस्था। आर्थिक वर्ष 2076/77 या मौद्रिक नीति मर्जरय् वनीगु बैंकलिसें वित्तीय संस्थायात विशेष व्यवस्था नाप प्राथमिकता तःगु दु। नेपाल राष्ट्र बैंकया गभर्नर चिरञ्जीवी नेपालं बुधबाः मौद्रिक नीति सार्वजनिक यासें मर्जरय् वनीगु बैंकं शाखा चाय्केत राष्ट्र बैंकया अनुमति काये म्वाः धयादिल। सार्वजनिक मौद्रिक नीति कथं आःतक 171गू बैंकलिसें वित्तीय संस्था गाभे जुयाः 43गू जूगु दु। 732गू पालिका वाणिज्य बैंकया शाखा थ्यंगु दु। अथे हे मर्जरय् वनीगु वाणिज्य बैंकया सीईओया ई अन्तर कुलिङ पिरियड चिके फइगु वय्कलं धयादिल। अथे हे गभर्नर नेपालं आर्थिक वृद्धि उच्च गति जूगु व मूल्य वृद्धि नियन्त्रणय् दुगु नं जानकारी बियादिल। आर्थिक वर्ष 2075/76य् 7.1 प्रतिशत आर्थिक वृद्धि दर हासिल जूगु धासें वय्कलं 8.5 प्रतिशतया आर्थिक वृद्धि यायेगु लक्ष्य नाप न्हूगु मौद्रिक नीति हयागु धयादिल। अथे हे उत्पादन थकायेगु, रोजगारी अप्वःकेगु व प्राथमिकता प्राप्त योजनायात नीति बः बियातःगु दु। लुँयात निक्षेपया रूपय् जम्मा यायेगु नीतिगत व्यवस्था यायेगु धकाः गभर्नर नेपालं धयादिल। सन् 2030 तक दिगो विकासया लक्ष्य पूरा जुइगु व मेगु अन्तर्राष्ट्रिय लक्ष्य हासिल जुइकथं मौद्रिक नीति हयागु धकाः गभर्नर नेपालं दाबी यानादिल। स्फीति नियन्त्रणमा रहेको छ भने वित्तीय पहुँच विस्तार उत्साहप्रद रहेको छ। बाह्य क्षेत्र व्यवस्थापनमा भने केही दबाव उत्पन्न भएको छ। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसया सभापतिलिसें पूर्व प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां तराई मधेसय् दँय्‌दसं वइगु बाढीया समस्या ज्यंकेत भारतलिसें कूटनीतिक तवरय् सहलह यायेमाः धयादीगु दु। बुधबाः च्वंगु प्रतिनिधि सभा बैठकय् पेश जूगु जरुरी सार्वजनिक महत्वया प्रस्तावयात कयाः जूगु सहलहखँय् ब्वति कासें सभापति देउवां भारतलिसें कूटनीतिक तवरय् सहलह यानाः थुकिया समस्यायात न्ह्याबलेया लागि ज्यंकेमाः धयादिल। वय्कलं नेपाल भारतया सिमानाय् जुइगु डुबानीया खँय् छगू देशं मेगु देय्‌यात दोष बीगु ज्या जक जूगु धासें भारतलिसें कूटनीतिक तवरय् खँ तयाः न्ह्याबलेया लागि ज्यंकेमाः धयादिल। सभापति देउवां लः वा वःगु व चलःया प्रभावितयात राहत उद्धार यायेगु न्हापांगु दायित्व राज्यया जूगु लुमंकाः तराई मधेसया बाढी पीडितयात राज्यपक्षं छुं नं ग्वाहालि मयाःगु धासें आपत्ति प्वंकादिल। छेँ मदय्‌काः च्वनेमाःपिन्त च्वनेगु थाय्, नसा ज्वलं व लं कापः बीगु न्हापांगु कर्तव्य सरकारया जूगु धासें आःतक सरकारं छुं नं मब्यूगु वय्कलं धयादिल। भारतले नेपाललाई दोष दिने, नेपालले भारतलाई दोष दिने, कति दिनसम्म चल्छ यो? त्यसकारण चाहिँ नि कूटनैतिक तौरबाट भारतसँग कुरा गर्नुभएको छ। भारतले डुबान पार्ने भन्छन् त्यहाँ भएर, भारतले नेपाल डुबान हामीलाई चाहिँ खतम पार्ने भन्छ, नेपालले चाहिँ हामीलाई चाहिँ तल सिध्यायो भन्छ, बाढ गर्ने भन्छ। त्यसो भएको हुनाले चाहिँ नि यो चाहिँ नि भारतले नेपाललाई दोष दिने, नेपालले भारतलाई दोष दिने कुरा जो उठेको छ, यसमा चाहिँ नि भारतसँग कूटनैतिक तौरमा कुरा गरेर चाहिँ नि यो कुराको सदाको लागि यो समस्या समाधान गर्नुपर्छ। होइन भनेदेखिलाई यो एकअर्कालाई गाली गरेर समस्या समाधान हुनेवालै छैन यो। प्रस्तावयात कयाः जूगु सहलहखँय् ब्वति कासें नेकपा सांसद प्रभु शाहं तराई लगायतया क्षेत्रय् दँय्‌दसं डुबानया समस्या जुयाच्वंगु धासें थुकिया दीर्घकालीन समाधान मालेमाःगु जिकिर यानादिल। वया न्ह्यः बैठकय् सार्वजनिक महत्वया प्रस्ताव पेश यासें कांग्रेस सांसद डाक्टर मिनेन्द्र रिजालं प्राकृतिक प्रकोप व विपदं पीडित जनताया अवस्था सुधारया लागि व भविष्यय् नं अज्याःगु विपद पनेगु लागि भूमिका म्हितेमाः धयादिल। कांग्रेसया पाखें छुं दिं निसें देय्‌या थीथी भाग मदिक्क वःगु वां यानाः वःगु चलः बाढी व डुबानं जूगु जनधनया क्षति लिसें जुयाच्वंगु खोज उद्धार व राहतया ज्याझ्वलय् सरकारयात सदनपाखें निर्देशन जुइमाः धकाः जरुरी सार्वजनिक महत्वया प्रस्ताव पेश याःगु खः। प्रस्तावय् स्वंगुलिं तहया सरकारपाखें सञ्चालन जुयाच्वंगु उद्धार, राहत व अनंलिपाया पुनर्स्थापनाय् एकीकृत ज्याझ्वः प्रभावकारी लिसें निष्पक्ष तवरं सञ्चालन यायेत नेपाल सरकारयात नीतिगत निर्देशन बी आवश्यक जूगु न्ह्यथनातःगु दु। म कसैको आलोचना गर्ने, सरकारको आलोचना गर्ने पनि आज म त्यो धर्म ठान्दिनँ। आज यो धर्म ठान्दछु, एउटा सांसदका रूपमा, प्रतिपक्षको सांसद भए पनि सांसदका रूपमा हामी सबै एकताबद्ध भएर अब सरकारले यो काममा ढङ्ग पुर्‍याएर काम गर्न सकोस्। राहत खोज्ने जनतालाई माथि उड्ने हेलिकप्टर जस्तो रूपमा सरकार नपुगोस्, तल जनतासम्म पुगेर उनको राहत र उद्धार गर्न सक्ने सरकार बन्न सकोस् भनेर अभिप्रेरित गर्न सकौँ। नेपाली कांग्रेसया नेता डाक्टर रामशरण महतं निजी लगानीया स्कुलया शुल्कय् एकरूपता हयेमाः धकाः धयादीगु दु। 37 क्वःगु बीपी स्मृति दिवसया झ्वलय् नेपाल विद्यार्थी संघ 11 क्वःगु तःमुँज्या यायेत स्वयाच्वंगु पक्षधरं बुधबाः येँ ग्वसाःग्वःगु निजी शिक्षण संस्थां याःगु तच्वःगु मूल्य वृद्धि, ब्वलंगु शैक्षिक अराजकता व नेवि संघया भूमिका विषयलय् शैक्षिक बहसय् वय्कलं शिक्षाया नामय् ब्रह्मलुट याये दइ मखु धकाः धयादीगु खः। निजी स्कुलं राज्यया राजस्व मुंकेगुलिं तःधंगु योगदान ब्यूगु जूसां नं योगदानया नामय् ब्रह्मलुट याये दइ मखु धकाः वय्कलं धयादीगु खः। वय्कलं सरकारं निजी स्कुलया शुल्कय् अनुगमन यायेमाःगु धारणा प्वंकादिल। गुणस्तर शिक्षाय् सरकारं बः बीमाःगु वय्कःया धापू खः। नापं सरकारं हःगु शैक्षिक नीतियात व्यावहारिक दय्काः कार्यान्वयन यायेमाःगु धारणा नं वय्कलं प्वंकादिल। तर चाहिँ नि शोषण नहोस्, अभिभावकको शोषण नहोस्, ठुलो विद्यार्थीको पनि शोषण नहोस्, शिक्षकहरूको पनि शोषण नहोस्। त्यसलाई चाहिँ नि एउटा निश्चित मापदण्ड र अनुशासनभित्र राखेर बस्ने काम चाहिँ नि सरकारको। ज्याझ्वलय् शिक्षाविद् प्राध्यापक डाक्टर विद्यानाथ कोइरालां निजी स्कुलया उपस्थिति शहरी क्षेत्रय् जूगुलिं शहरी व गांया स्कुल दथुइ दूरी म्हो यानाः समान शिक्षा बीत नेवि संघं महत्वपूर्ण भूमिका म्हितेमाःगु आःयागु आवश्यकता जूगु नं धयादिल। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। साफ महिला फुटबल प्रतियोगिता उपविजेता जूगु महिला फुटबल टोली सरकारपाखें सम्मानित। ब्वमिपिन्त लक्षित यानाः युथ गाला महोत्सव जुइगु व बोरिस जोन्सन बेलायतया न्हूम्ह प्रधानमन्त्री। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। नेपालय् जूगु दक्षिण एसियाली महिला फुटबल प्रतियोगिताया उपविजेता जूगु नेपाली राष्ट्रिय महिला फुटबल टोलीयात सरकारं नगद नापं सम्मान याःगु दु। सरकारं साफ उपविजेता जूगु महिला टोलीयात बुधबाः नगद नापं सम्मान याःगु खः। सिंहदरबारय् च्वंगु युवा तथा खेलकुद मन्त्रालयलय् जूगु ज्याझ्वलय् खेलकुद मन्त्री जगत विश्वकर्मां नं नेपाली टोलीयात कासामि पतिकं 32,500 तका व सम्मानपत्र सम्मान याःगु खः। सम्मानित जूगु नेपाली टोली 20म्ह कासामि व छम्ह प्रशिक्षक दु। कासामितय्त युवा तथा खेलकुद मन्त्री विश्वकर्मा, राष्ट्रिय खेलकुद परिषदया दुजः छ्याञ्जे रमेश सिलवाल, एन्फा नायः कर्मा छिरिङ शेर्पा, खेलकुद मन्त्रालयया सचिव कृष्ण प्रसाद देवकोटा लगायतं सिरपाः लःल्हानादीगु खः। वंगु फागुनय् विराटनगरय् जूगु प्रतियोगिताय् नेपाल फाइनलय् भारतलिसे बूगु खः। अथे हे सरकारं नेपाली राष्ट्रिय नेत्रहीन महिला क्रिकेट टिमयात नगद नापं सम्मान याःगु खः। नेपाली टोलीयात कासामि पतिकं 50,000 तका नगद व सम्मानपत्रं सम्मान याःगु खः। अथे हे सरकारं अफिसियल पतिकं 25,000 तका लःल्हाःगु दु। ज्याझ्वलय् खेलकुद मन्त्री विश्वकर्मां नं सरकार गठन जूसांनिसें हे कासा ख्यः सरकारं प्राथमिकताय् तःगु धयादिल। वय्कलं कासाया माध्यमं देय्‌यात समृद्ध यायेत नं थ्व क्षेत्रयात सरकारं विशेष ध्यान ब्यूगु धारणा तयादिल। अथे हे ज्याझ्वलय् एथलेटिक्स कासामि अजित कुमार यादव व ब्याडमिन्टनया प्रिन्स दाहालयात नं नगद नापं सम्मान याःगु खः। अन्तर्राष्ट्रिय प्रतियोगिताय् स्वर्ण पदक त्याकूपिं अजित व प्रिन्सयात छगू छगू लख तका व सम्मानपत्रं सम्मान याःगु खःसा अजितया प्रशिक्षक धनीराम चौधरीयात सरकारं 50,000 तकां सम्मान याःगु खः। इन्टरनेशनल युथ सोसाइटीं ब्वमिपिन्त लक्षित यानाः युथ गाला महोत्सव याइगु जूगु दु। येँया प्रज्ञा भवनय् शुक्रबार उगु महोत्सव जुइ धकाः ग्वसाः खलं बुधबार पत्रकार सम्मेलन यानाः जानकारी ब्यूगु खः। विशेष यानाः एसईई ब्यूपिं ब्वमित व 12गू तगिं पास याःपिं ब्वमिपिन्त लक्षित यानाः थुगु महोत्सव जुइत्यंगु खः। महोत्सवय् थीथी कलेजया स्टल दइ धाःसा ड्रोन, धेंधेंबल्ला, रोबोट वर्कसप लिसें शिक्षा सम्बन्धी जानकारीमूलक ज्याझ्वः यानाः अन्योलय् लानाच्वंपिं ब्वमिपिन्त माःगु लँपु क्यनेगु व दक्ष दयेकेगु ज्याझ्वःया आजु जूगु ग्वसाः खलकं धाःगु दु। युथ गाला भनेको चाहिँ समग्रमा सबै युथहरूलाई चाहिँ एउटै मञ्चमा लिएर आउने एउटा माध्यम हो। त्यहाँ मोटिभेसनल स्पिकिङ गर्नुहुन्छ, त्यसमा चाहिँ तपाईँको नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। बोरिस जोन्सन बेलायतया न्हूम्ह प्रधानमन्त्री जुयादीगु जूगु दु। बेलायतया कन्जर्भेटिभ पार्टीया नेताया रूपय् निर्वाचित जूसेंलि वय्कः अनया प्रधानमन्त्री जुइगु निश्चित जूगु खः। वय्कलं जेरेमी हन्टयात पराजित यानाः कन्जर्भेटिभ पार्टीया नेता जुयादीगु खः। लन्डनया पूर्व मेयर नं जुयादीम्ह जोन्सन थेरेसा मेया क्याबिनेटय् मन्त्री जुयादीगु खः। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पया नं समर्थन दुम्ह बोरिसयात धाःसा वय्कःया हे पार्टीया वरिष्ठ नेतातय्गु समर्थन धाःसा मदु। बोरिस प्रधानमन्त्री जुइगु पक्का जूसेंलि आःयागु क्याबिनेटय् दुपिं छुं छुं मन्त्रीतय्सं विरोधय् राजीनामा ब्यूगु दु। युरोपियन युनियनपाखें पिहां वनीगु ब्रेक्जिट सम्बन्धय् प्रधानमन्त्री मे हयादीगु योजनातय्गु वय्कःया हे पार्टीया नेतातय्सं विरोध यासेंलि मे नं वंगु मे 24 य् राजीनामाया घोषणा यानादीगु खः। But how to leave the EU will now be Boris Johnson. Instead to follow in the footsteps of his hero, Winston. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रशासनयात स्वच्छ व पारदर्शी दयेकेत कर्मचारीया ग्वाहालि आवश्यक जूगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। तराई मधेसय् दँय्दसं वइगु बाढीया समस्या ज्यंकेत भारतलिसें कूटनीतिक तवरय् सहलह यायेमाःगु पूर्व प्रधानमन्त्री शेरबहादुर देवाया धापू। निजी लगानीया स्कुलया शुल्कय् एकरूपता हयेमाःगुलिं नेपाली कांग्रेसया नेता डाक्टर रामशरण महतया बः। साफ महिला फुटबल प्रतियोगिताय् उपविजेता जूगु महिला फुटबल टोली सरकारपाखें सम्मानित। ब्वमिपिन्त लक्षित यानाः युथ गाला महोत्सव जुइगु व बोरिस जोन्सन बेलायतया न्हूम्ह प्रधानमन्त्री। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आइतबाय् सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।